जय जोहार संगवारी हो, त चलो बनाथन आज ठंडी बर खास छत्तीसगढ़ के लड्डू ला, जेकर नाम हे सोंठ ढूढ़ी। एला ताकत के लड्डू भी बोले जाथे। बच्चा बड़े कोई भी एला खा सकथे, खासकर माई लोगन मन बर ये ह बहुत अच्छा काम करथे। ठंडी के समय में तो अउ बहुत फायदेमंद हे। एला बनाए बर 100 ग्राम सोंठ ला पानी में धो ले हों मैं ह, अउ फिर साफ कपड़ा से पोंछ ले हों। एक पाव कच्चा फली ला सूखा कढ़ाई में भून ले हों, एक पाव ले हों फूटे चना, छिलका निकाल के पीस ले हों, आधा किलो सफ़ेद तिल ला सूखा कढ़ाई में भून ले हों। सबो सामान ला हमन ला भून के पीसत जाना हे। कढ़ाई में घी डाल के सोंठ ला डाल दे हों। सोंठ ला हमन ला अच्छा से भून लेना हे, अच्छा समय लगथे एला भूने में। 50 ग्राम मखाना ले हों, सूखा कढ़ाई में भूने हों, चाहो तो घी में भी हल्का भून सकथो। 300 ग्राम सूखा नारियल हे, एला काट के मैं ह घी में तल के निकाल ले हों। बचे हुए घी में 100 ग्राम काजू अउ बादाम डाले हों। ओकर बाद एमे 100 ग्राम डाल दे हों गोंद ला, सबो ला भून ले हों। सबो सामान हमर 2 किलो के आसपास हे, त 1 किलो मैं ह गुड़ डाले हों। गुड़ ला पिघले बर छोड़ दे हों। सबो सामान पीस के तैयार हो गे, तेमे पिस्ता अउ जो कुम्हड़ा के बीजा होथे, 100 ग्राम हे, यहू मन ला पीस के डाल दे हों। गुड़ भी पिघल गे, त डाले हों। अउ एमे एक कटोरी पहिली मैं ह घीव डाले हों। सबो ला पहिली मिलाए हों, अउ मिलाए के बाद मोला घी कम लगत रहिस हे, त मैं ह 1.5 कटोरी के आसपास अउ घी डाले हों, मतलब पूरा करके हमन ह 2.5 कटोरी मैं ह घी डाले हों अउ सबो ला लड्डू बना के तैयार कर ले हों। आप मन ह जरूरत के हिसाब से घी ला बढ़ा सकथो।